रिपोर्ट नबी बख्श सोलंकी, सिंध प्रेस क्लब रानीपुर गोठ अब्दुल करीम सोलंकी जो रहवासी, अनवर अली सोलंकी, राबेल अहमद सोलंकी, मुसम्मात शहर पानू ऐं मासूम ॿारनि खे साणु करे सिंध प्रेस क्लब रानीपुर पहुची पंहिंजे ई सोलंकी बिरादरी जे बासर इरशाद अली सोलंकी, सदाम हुसैन सोलंकी, इमदाद अली सोलंकी जे ख़िलाफ़ एहतजाज कंदे मथस इल्ज़ाम हुयो त ॼाणायल शख़्स ख़तरनाक क़िस्म जा माण्हू जेकी इलाइक़े जा ॾोखारी माण्हू साणु करे असां खां भत्तो था घुरनि, असां माली हवाले सां ग़रीब माण्हू आहियूं, टूल प्लाथा रानीपुर लॻे नंढड़ो कारोबार कंदा आहियूं, भत्तो ॾियण जी ताक़त नाहे, जंहिं करे असां मथां इलाइक़े जा ॾोखारी माण्हू घुराए हमला कराईंदा रहनि था ऐं असांखे हिरासा कंदा रहनि था, जंहिं करे असांजे घर में ख़ौफ़ छायल आहे। रोज़ी लाइ घरां नथा निकिरी सघूं, असांखे ॼाणल शख़्स मां जान जो ख़तरो आहे ऐं मता कॾहिं माली या जानी नुक़सान पहुचाइनि, उन करे असां SSP खिरपुर खां तहफ़ुज़ ऐं इंसाफ़ जो मुतालबो कयूं था। थाने ते कोई इतला न कई असां जो चवंदा असां जो इंसाफ़ कयो वञे, असां वधीक नथा चवनि, चङे वटि काथे फ़ैसिलो असां था कनि, असांखो खटनि, असां ॾियण कान तयारु आहियूं पंहिंजो खातो पेश करे त बाबा हे मुंहिंजो ज़मीन जो खातो आहे, मूंसां हे नाजाइज़ी था कनि, असां छॾियूं वेंदासीं।